Rajim. Bismillahirrahmanirrahim. Alhamdulillahi Rabbil Alameen. Wassalatu wassalam ala ashrafil anbiya'i wal mursaleen. Abil Qasim Mustafa Muhammad. وعلى آله الطيبين الطاهرين المعصومين المظلومين سيما على بقية الله في الأرضين ورحمة الله ومغفرته على المتمسكين بولايتهم ومحبيهم سيما الحاضرين ولعنة الدائم على أعدائهم أجمعين من الآن إلى قيام يوم الدين. قال الله تبارك وتعالى في كتابه: أعوذ بالله من الشيطان اللعين الرجيم. يا أيها النبي إنا أرسلناك شاهدا ومبشرا ونذيرا وداعيا إلى الله بإذنه وسراجا منيرا. صدق الله العلي العظيم. रोज़ाए विलादत पैगम्बर अकरम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम यम मखसूस अयाम गर्च कि पज़ असे प्रथ दोह प्रथ मुनासिबतस पे पैगम्बर अकरम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम सन जिक्र कर करान चूँकि सान मजलिसन मज कुन जाय गसान मन ज़िक्र खुदा व ज़िक्र रसूल खुदा सल्लल्लाहु अलैहि वसल्लम गसान अमा ये माह रबीउल अव्वल या माह मौलूद पैगम्बर अकरम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम अत मज पूरे मुसलमान उम्मत यम दोह यम शब मखसूस करान बी याद ज़िक्र पैगम्बर अकरम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम। ओत्र किस अत जुमास मज कोर अर्ज कि खुदावंद मुतआल वनान कि येल तह पैगम्बर तो खुदा दावत दियो तह तम सात तथ दावतस इजाबत करुन तो सह दावत क्या सह तह जिंदगी दिवान सह तह जिंद करान तो यस तह ज़ाहिरी जिंदगी यमुक गुमान तह कि जिंद कुरान किस मंतकस मज सह जिंदगी क्या बल्कि सह जिंदगी युस तालीमात कुरान इलाही या रसूल खुदा सल्लल्लाहु अलैहि वसल्लम सदन फरमूदातन पे पक यथ कुरानस मज युस नाजिल गो बर वजूद अक़दस पैगम्बर अकरम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम यथ मज ति मुख्तलिफ जायन पन्निस नबीस पन्निस रसूलस खिताब करान तो अस वनान कि यम कम ये शख्सियत पैगम्बर अकरम क्या तो ये सोरे फजीलतो अलकाब बनित अस अथ निस्बत अख वजीफ तो अख जिम्मेदारी तयन करने तेल यमन चीज़न हुंद फ़ायदे यमन सिफातन हुंद फ़ायदे यम खुदावंद मुतआल पैगम्बर अकरम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फरमावान येल तथ वत पे पको यस सानि खतर तयन कर्मस खुदायन तो रसूल खुदायन पैगम्बरस यह खिताब चूँकि यम सात मबऊस सपदान रसूल अथ रिसालत किस मनसबस पे यहज कम दावत दुन लुकन पन्ने वक्त यम लुक या यीस कालस युंद दावत रोज यमन दावत दुन बिसूय खुदा यम लुक पन्ने अमि दुनियावी तो शहवानी चीज़ों तो अमि जंजरों निश आज़ाद करित दावत दुन खुदायस कुन तो यम कुल्लन आज़ाद कर बंद बनावन खुदायस यह पैगम्बर क्या
इन्ना अरसलना का शाहिदन यम अमल करान तिमन पे गवाह रोजान कि यह दी सान अलाबाजी इत यानी ब्याख लफ्ज तर्जम करान कि यह निगहबान यानी अमिस पगह तत गवाही दिन अस क्या कोर यथ वनान सन अमाल हसा सनिस वक्त किस इमामस ब्रोट कन गसान तो सानि वक्तुक इमाम अमाल सन परान तो इथे कन पैगंबर अकरम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ते सान तमाम यमन अमलन हुंद गवाह यह अमल क्या कर तो गवाही कत पे दी पैगंबर अकरम यह नुक़्त सोचुन चूँकि कुरान अगर फरमावान यह शाहिद तो यह शाहिद वन अस क्या कर ओतर ते अर्ज कोरुम कि अगर अस तथ वत पे पकुन खुदावंद मुताल नुस्खा दिवान लक़द कान लकुम फ़ी रसूलिल्लाहि उस्वतुन हसन अगर तुम तिथे कन काम करो अगर तुम पनुन रहबर तो पेशवा पैगंबर अकरम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम बनवून तुज अमल आसन मिसले अमाल पैगंबर अकरम मरतबन न तुंद अजमत तूत न मत तिमे आसन यम तिमो जिंदगी पन कर तो तुह ये पगह गवाही दियो पैगंबर तुहदन अमलन हज सह दी सो गवाही यस हकीकतन आस वन अगर तुम तिम अमल करो यम न पैगंबर सिंध वत पे आसन नतीजतन खुदायस निश युस काबिल कबूल शहादत सह शहादत रसूल अकरम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम यम साथ तिम वनन गवाही दिन कि यम मेन उम्मत यम मे लुक हसा पकान तथ वत पे यस वत मे यमन हव खूब खुदा कर कबूल तो अस सारनी कर अज नार जहन्नम आज़ाद अम्मा अगर खुदा रचन सन अमल मुताबिक बे फरमान रसूल खुदा पैगंबर खबर कूत वनो खबर कूत बयान तत करो यम सात सनिस पैगंबरस वनान कि दिसा यथ उम्मत गवाही हंदन अमलन पे अगर तिमो फरमो तनस न यम तिम कार करान यम यमन वनमित हत्ता कि यह आय फरमावान कि युस पैगंबर में सूजू तह यह सूजू में तह बशीर तो नज़ीर यह सूजू में तुम बशारत दिन वोल तो खोचनावन वोल यानी नमो इत अगर तुम मसलन यह काम करो या यम काम करो तुहद खतर खुदा सज रहमत तुहद खतर खुदा सज फजलो करमो जन्नतो इकरामो एहतराम अगर न यम काम करो या अगर बाजी काम तह करो तो बाजी तर्क करो न कहें खुदा दियो तह जहन्नम खोचनाय नतीजतन कर वो सवाल कि खूब यम चीज़ नश खोचनावान कि जहन्नम गज़ब खुदा अजाब खुदा यसान तोकुन गसन यानी यसान पगह रोज़ महशर मुब्तला गसन बे अजाब खुदावंद मुताल तो यमिच तुम बशारत दिवान कि जन्नत रिजवान यसान तोकुन गसन अस वनो अस क्या करुन तो ये वनान अम पे पन दावत दिवान ओतर किस अत मजलिस मज कोरुम अर्ज कि यम सत जिंद गसान बिलाखरे अजाब जिंदस तो मर्दस बेचार न आसी तमिस क्या अजाब कर यह बशारत दिवान योर खोचनावान पत दिवान दावत खुदा सिंद वत कुन कि सो वत क्या सह मिलान हम सुन्नत पैगंबर अकरम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम मज हम सीरत पैगंबर अकरम सल्लल्लाहु अलैहि यथ पत कुरान वनान वन तुम वत ांडन यम नश तुम तिमन चीज़न कुन गु यम नश तुम बशारत आयो दिन तो तिमो चीज़ों नश बचू यम नश तुम इंजार आव कर यम नश तुम खोचनावन आयो सह वत वत कस रसूल खुदा सल्लल्लाहु अलैहि वसल्लम लक़द कान लकुम फ़ी रसूलिल्लाहि उस्वतुन हसना इत कन उलमा फरमावान कुरान तमिच गवाही दिवान तो बेहतरीन तरीकस मज बाजी उलमा अत तफसील करान तफसीर करान कि युस हसा पैगंबर इन सा
फ़कत मुसलमानन खतर कह ये खिताब या अय्युहन नबी यानी सान नबी अस सूजुक शाहिद मुबशर नज़ीर चा सूजुक यमन खुदायस कुन बुलावन खतर अलबत्ता बेइस जाय फरमावान कि वमा अरसलनाका इल्ला काफ़तन लिन्नास अस हसा सूजुक न मगर सारे लुकन खतर यम ते लुक यथ जमान यह सूजुक क्या यह बशीरन व नज़ीरा यानी चोन इस पैगाम यह महदूद अकिस जमात तान कह तो न खुदा सज बशारत तो इनजार अकिस जाए यानी पैगम्बर फरमाए बसा आस मक्कस मज यह मक्कन खतर या वनकस वनो यह पैगाम खुदा वंद मुतआल सोजान यानी कुरान तो पत सीरत और सुन्नत रसूल खुदा सल्लल्लाहु अलैहि वसल्लम से यह हसा बाइस नजात फ़कत मुसलमान यह कथ कह चूँकि कुरान वन अस सूजुक लुकन खतर यह सिफत बशीरन व नज़ीरा तिमन क्या कर दर हाल कि तिमन दिख बशारत तिम खचनाव कम मज ये तिमन फिक्र तर कि कह चीज़ योकुन बशारत दिवन कह चीज़ योकुन खचनावन तिम वन चे वन अस क्या कर यानी हय आय कि दाइयन इल्लल्लाह दी तिमन दावत होकुन खुदायस को अमा लुकन क्या मसल लुकन यह मसल कि सूजुक लुकन खतर सूजुक पूरे इंसानियत खतर ताकि तिमन खचनावक तिमन दिन बशारत वलाकिन्न अक्सर अन्नास ला यालमून वारिया लुक तिम यमन यह पता यह ब्याख चीज़ मुसलमान खतर अगर अस इथ वो चूँकि लुकन पता छक न पता या जान यछान छकन ओकुन छकन कह रगबत ही नसा या छुक न वन आमुत मुमकिन मसलन वनान अख ताबीर वनकस लिखन रसूल इस्लाम यह ज़्यादा फारसी मन मज लिखन रसूल इस्लाम बाज़ीम उलमा मुआसर उलमा वारिया थ तिमो लिख अत खिलाफ वारिया मकाल त लिख तकरीर कर कि ये ताबीर हसा गलत रसूल इस्लाम सही बल्कि सही रसूल खुदा ये रसूल इस्लाम तो योर कोरहस पत रसूल मुस्लिमीन अम सुंद पैगाम रोजान महदूद अकिस जमात तान वन खूब यी वनान यी फरमावान यह क्या बशारत सुई योत बेसी येल कि यह रसूल ज़ाहिरन वनकस अस मज मगर अम सीरत और सुन्नत अस मज अस यह काम कर यानी यह बनोवुक यह सूजुक खुदा वंद मुतआलन पूरे बशरियत खतर अस अम सुंद पैगाम पूरे बशरियतस वातनाउन पूरे इंसानियतस वातनाउन यह पैगाम बशीरन व नज़ीरा यह मुसलमान गछ गोड़ यह पैगाम पान समझुन यानी यह गछ कौमस कुन ब्रोट कन यह दी तमिस बशारत कुन चीज़ यह दी तमिस इंजार करस कुन चीज़ नश खचनायस अमिस गछ गोड़ पानस आसुन फिक्र तोरमुत कि यह क्या दलील तो बेस चीज़ बेस कौमस कित कन मे कत मसलन अस वनो कंस दपोस खुदा वंद मुतआल हसा कर पगह अगर न नमाज परक अगर न रोज़ दरक अगर न मसलन इस्लाम अनक ऐ सूजी जहन्नम यह वह और दप मे शक खुदा सदिस आसनस पे गोडने तो जन्नत जहन्नम बह मानान कहें बहुत दपान नसा यस मे जिंदगी मे हसा यही अम पत मर बह यह गई जिंदगी फना अम पत कहें न जन्नत न जहन्नम खो वह कुस पैगाम वातनो अमिस वो कुछ चीज़ वनो अमिस कि नसा रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम वना मे गछ गोड़ अम सज आइडियोलॉजी हज तो इल्मियत आसिन पन त गम इल्मियत आसिन पत गस बह तिम मुश्तरकात अमिस रटुन कि अमिस तार बह फिक्र अगर यह वनान मे खुदायस मन शक इनकार करान कह शक सह शक कड़स बह दूर सह शक कड़स बह जहन मज बह बेहनावस खुदाय कुछ तम पत गमिस कयामत ठीक तम पत गमिस तम पत वन बह अमिस पैगाम या ना यह दुनियावी अख शख्स यह दुनिया परस्त अख शख्स यह दुनिया मज जिंदगी कर बह वन अमिस कि यिथ कन ज़िंदगी करान यह बेहतरीन जिंदगी कह
यह पृछ मे और खूब अगर नहीं बेहतरीन जिंदगी चे निश कह अगर नहीं यह निज़ाम बेहतर चे निश कह अगर नहीं यह सिस्टम जान मुतबादिल कह पत वनो अमिस सीरत पैगम्बर अकरम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम मसलन पैगम्बर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम इथ कन जिंदगी करान तिहंद जिंदगी इथ कन इज्तिमाई इनफरादी सियासी इथ कन तिहुंद निज़ाम इथ कन सह गस गोड़ पानस आसुन फिक्र तोरमुत तेल तारो अमिस फिक्र येल कि मुसलमान यमन चीज़न इनकार करान यानी सिराजन मुनीर यानी अख रोशन चरा खुदाय पैगम्बरस वनान छु सूजुक मे अख चोंग अला उलमा अत मज ये बहस करान कि खूब प्रथ कह चीज़ा ये पे नूर वथि अत वन चोंग प्रथ कह चीज़ खूब खुदावंद मुतआलन बनो पैगम्बर अकरम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम यथ दुनियास मज अख नूरुक अख मंबा अख तिहंद ज़ात अक़दस पे मुख्तलिफ नूर वथान तो यम मुख्तलिफ जुल्मात तो जहालत सान ख़त्म कर नूरच काम अगर नूर कुन जाय गि तमुक लाजम कि तत गि गुमराही आसनी तत गि जहालत जुल्मात कुन तरीक़ सह गि तत कह वन अगर नूरुक वजूद तो जुल्मात आया नूरस दिमवा कसूरवा ठहराव ना नूर कि छुक ठीक कि तिम यम न अमिक यम रटान तारीखस मज लिखित तुह बूजमुत कि पैगम्बर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ये कुरान परान लुख तोकुन मायल गसान लुख बोजान यह कुरान हत्ता सरान कुरैशन जिठ तिम मजबूर गसान कि गो बोजो यह कलाम छु क्या वलीद इब्ने मुगैरा अबू सुफियान अबू जहल अबू लहब यम सारी गई अक नत अक लट दो लट त्रे लट कान दिन तम सात ये रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम रातस मज कुरान परान पत वोनुक अकिस दपस तुह क्या गसान दपक अस खोरे रुकान ये कलाम ये शुरू करान कुरान पर्न हेकान यह कुरान रुकैत पन पान कह पत कर कसम वाद वईद कर वह गो न कह अमिस वलीद इब्न मुगैरस वोनुक दपस वन अत क्या वनो दोपन बह हेक अत कहीं वन न शार न सखरनी न कह बल्कि अत वनो सेहर तो यम पन जवानो नो नस्ल बचाने खतर यमन दोपुक तुह म बूजू यह क्या तुहंदिस जहनस मज तीचा तारीकी त्रमज तीचा जहालत त्रमज कि अत अनगट यो खोचान अगर तुह कुन दह नूरस कुन गयो यह अनगट गि दूर यह गि नुकसान लिजा क्या करू ये तुह वुन पैगम्बर कलाम करान खुसूसन यम सात आये कुरानस तिलावत करान तुह जो उंगज थवान कनन तुह जो बोजान ये कह बोज अमिस यी अमुक फायद कहें कह दूर तम बूज ब्या आमदन करान यानी तमिस निश मुहैया यम चीज़ तमिस निश फराहम यम चीज़ कि सह हेकि अत गाशस तो अत नूरस फायद तुलित मगर या थे अच बंद या थे कनन थोप नतीजतन तमिस मिल अमुक फायद कहें तो यह तारीख वन तो बयान वाक़ा कि पैगम्बर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम कुरान परान लुख थवान कनन मज उंगजी या करान अच बंद या चलान वथ डालान कि यछान अत नूर किस मंबास नजदीक गो आज मुसलमान योह कुरान उस पैगम्बरन अबू जहलस पोर उस पैगम्बरन अबू लहबस पोर उस पैगम्बरन वलीदस पोर उस पैगम्बरन अबू सुफियानस पोर योह कुरान आज वनकस मुसलमानन मज सोई नूर अफशानी करान उस पैगम्बर सिंध दहान मुबारक करान काम अत सुई मकसद सुई हदफ सुई कि यह साने फिक्री जुल्मत तारीकी अमिस सो तारीकी दूर कर अमिस सो जहालत दूर कर मगर वनकस अबू जहलो अबू लहबो वलीदो अबू सुफियान बना मुसलमान यम कनन मज उंगज थवान
हुमन ओस ज़ाहिरी तिम ٲسۍ तुलान उंगजि थावान कनन मं ज़ाहिर मुसलमान छ अमलन यानी मुसलमान छ कुरान परान कुरान बोजान मगर अमल छुन करान कहीं यह शहीद मुतहरी रज़वान अल्लाह ताला अलैहि यह मशहूर सह ख्वाब पैगम्बर अकरम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम कि पैगम्बरन तमो वो ख्वाबस मज वो मिम्बरस खसान पंज तो यम उम्मत पन तिमन बुथ उकन अथ मिम्बरस कुन गोया बोजान पत तिम पत पत चलान यानी बिहती आसान चलान पत गसान अम मिम्बर निश दूर तो यह अख पेशन गोई कि इस्लामस मज वात सह वक्ता रसूल खुदा सल्लल्लाहु अलैहि वसल्लम सो जाय यतनस ये दावत दिवान खुदायस कुन यतनस बशीर नज़ीर इंजार करान बशारत दिवान यतनस नूर अफशानी करान पन्ने कलाम सतनस खसान तिम नफर अथ जाय यम न अथ लायक आसन क्या बल्कि तिम आसन इंसानियत निश दूर तो यम लुक यम ख्वाबस मज वुचान कि यम वुचान अथ मेम्बरस कुन गोया जन बोजान यानी यम ज़ाहिरन इस्लामस थप करित नाव तु लसान वसान तु मुसलमान नाव तु थवान मुसलमान काम तु करान मुसलमान ज़ाहिरन अमल के इबादत यम तु करान मगर यह सुन पथ खसन यह अमिच गवाही कि अमलन रोजन नम इस्लामस पे कहीं यह गो सदिक तम सात ये बनी उमैया मुसलमान पे मुसलत गई तिमन मज तिम अफराद कि यम न अथ मेम्बरस लायक कहीं या यम अथ न जाय न पर्टिकुलर मेम्बर बल्कि अथ जाय बेहनस लायक मगर बी लुक बिल्कुल तिम दोह नमाज ते परान तिम रोज ते थवान तिम जमात ते परान तिम मेम्बरन ब्रोट कन गसान तिम रसूल खुदा करित यानी खलीफा रसूल खुदा करित नाव हेवान मगर अमलन ओसुक न इस्लाम कहीं गो सिराजन मुनीर छु मगर लुख यसान अमि निश इस्तिफाद करुन लिजा यह नूर अफशानी पन्ने जाय सिद्क अत मसल कहीं मगर यमन अमि निश फ़ायदे तुलन तिम तैयार अमि निश फ़ायदे तुलनस वन क्या यह काफतन लिन्नास यह गो वो दूर कि यह पैगम्बर सोन सारनी बशरियत खतर सारनी इंसान खतर वातनो यह पैगाम मुसलमान पानस अंदर अंदर यसान वातनो अकिस पैगाम हेकान वातनयित कहीं यानी हम किताब ते रूज महजूर यह किताब यह कुरान अस निश यम शिकायत तिबकि आए कुरान पगह रसूल खुदा सल्लल्लाहु अलैहि वसल्लम पेश खुदा करके म्यान उम्मतन सा त्रो कुरान महजूर आव खूब ये कुरान त्रोवुक पैगम्बरस क्या कर चूँकि पैगम्बर सज मकसद इखलाक पैगम्बरस कित कन खुदा वंद मुताल अस ब्रोट कन त्रावान क्या वनान कम अलकाब दिवान अस क्या तमो निश रटुन यह सोर ये कुरानस मज ये कुरान महजूर गो पैगम्बर गो पान नतीजतन क्या गई जमियत बढ़ी कसरत गई मगर वथ रो सारनी युस पैगम्बर दाइयन इलल्लाह तम सज उम्मत ते गछि दुनियास दावत दिन खुदायस कुन तम सज उम्मत ते गछि दावत दिन खुदायस कुन तम सिंद उम्मत की किरदार सद गसान लुक इलाही बन क्याज तिमन छु फर्ज यह दोयम छु कि शाहिदन युस यह पैगम्बर छु यह सानन अमलन गवाह सान अमल अमिस रसूल खुदायस निश वातान यह वुचान यम क्या करान अत पे लड़ाई करन कि हयात नबी छा या न छा तो अकिस हुक्म कुफर दुन खूब अगर अस मानान कि पैगम्बर हयात कम खतर अगर कह वन नौजुबिल्ला पैगम्बर नसा छुई यानी पैगम्बर हसा नौजुबिल्ला गो फोत मकलू यमन सत एतिकादी मुसलमान लड़ाई करान खूब तिमन मुश्किल कह गो इंसान यतनस अगर अमिस ब्रोट कन काम करो मुमकिन पगह जवाब दिन वन गो यह अमि दुनिया यह त्रो अस कब्र मज लिजा वन अस शाहिद किन वन यह करो गवाह कहीं मगर यम
यम अक्सरियत मुसलमानन हज अल्हम्दुलिल्लाह यम यथ पे एतिकाद थवान कि नसा पैगम्बर हयात क्याज अस हसा कुरान तमिक इशार दिवान एतिकाद सोन हसा पैगम्बर तिथे इत कन सो तम वक्त आज हो व अगर हयात करुन क्या अमिस पैगम्बरस करुन क्या जिंद कह आसन मुश्किल ये जिंद गो अमिस क्या सो काम करान कि यह पैगम्बर अस पे नाजिर तो यह हाई यह वुछान अगर न काम करान दपान तुम क्या थोमुत निगहबाना खुदायन शाहिदा थोमुत गवाह थोमुत सह गुजरो सह गो दुनिया वे यल वो क्या करो वो तिथ कन करवा हुथ कन करवा वो प्रसन वोल कहें मगर यम कायल हयात पैगम्बर अकरम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम से तिमन यह मुश्किल चूंकि तिमन पैगम्बर जिंद यिथ कन वनान इमाम जिंद इमाम जिंद जिंद यानी सह फेरान सह वुछान सान अमलन गवाह रोजान क्या करान तिम तमिस जनाबस तान वातान यह सारे खुद मुश्किल बनस्बत तिमो यम दपान जाय वन हसा जे सह कबल ज़हूर यी सह दुनिया मज तम सात 30 वोर या 40 वोर गो 40 वरी ब्रोट यी सह बोजो कर ग ज़हूर तम ब्रोट 40 वरी गो तिमन 40 वरियन मुश्किल या अगर ये पे एतिकाद थवान नसा वैल बालिग ग बाफहम तेल हेकि मनसब इमामत रटित गो तिमन बचे बे 10-15 वरी मगर वनकस मुश्किलस मज चूंकि वनकस सह जिंद जिंद बे फेरान बे वुछान बे सान बस्तियन मज नजर गुजर दिवान तम पे सान अमल वुछान यह सारे बोड़ मुश्किल सान अमलन तजाद सान अमल तम यम पैगम्बर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम सन्ज फरमूदात इरशादात अगर अस वनन निब्र कन दपान गलती गलत काम करू मगर सती योर दप मे वो मोल चोन यपर यह वन सह ये दप मोल चोन वुम यपर नेरान यह गलत काम करने ब्रोट सोच बह 10 सास कि बनान अगर मोल मोन वापस आव तम वुछुस बह यह गलत काम करान बह कुछ जवाब दूँ तमिस दरहाल कि इत्मिनान ये सह और नेर अगर द्रामुत मे हेक वुचित अस यकीन पैगम्बर अकिस जाय इमाम अकिस जाय यह प्रथ जाय अमिस प्रथ जाय हज खबर यह खबर नईन कि खुदा वुछान यह यकीन यतनस गुनाह करो ततनस खुदा वुछान हम खुदा सुन हयात फुटरावान पैगम्बरस ते नजर अंदाज करान तो इमाम पे अत यवानी कुन जाय ये खुदा सुंद पास कोर तो पैगम्बर सह कथ ये पैगम्बर सुंद पास कोर तो वह कत ांडवन इमाम जमान न वुछान या क्या अम सत्या तिम अमल करान यम पैगम्बर सदन फरमूदातन खिलाफ अस हिजाब पेवान गाहे उंगज गसान कनन मज गाहे अचन पे अत बेवान गाहे जबान कुलुफ लगान यम चीज ये गसान हु नूर अस पे पेवान कहीं मगर यम गबती काम करान क्या बल्कि इरादतन करान पानी करान अस पता दलील क्या मगर जोर करान खूब यह इंजार आज जहन्नम खोचनावन आज जहन्नम यह पन मुकद्दर बनावान अस सोजुक पैगम्बर अस रगबत करें तोकुन योकुन बशारत दिवान अस गोस माल गसुन तोकुन नईन कि यम चीज नश खोचनावान क्या तम सख्त चीज सख्त मरहल यतनस खुदा सज रहमत त शामिल हाल गि कहीं ततनस कुछ बचाए यतनस खुदा पन नजर फिर ततनस कुछ बचाए खुदा अर्रहमुर राहिमीन तम सस रहमतस उम्मीदवार अगर दप सह यह जाय सो यतनस मे रहमत शामिल गि ततनस कुछ बचाए तोकुन ज्यादा गसान योकुन इंजार करो और म गो तोकुन क्या चूंकि वत सह वार वार तरक करान गर्चे कि अगर अत वत पे पको अगर यमन चीज़न पे अमल करो तो अगर
पज़ पٲٹھۍ زِندگی سٲنۍ تِتھَے کٔنۍ بَنہِ یِتھ کٔنۍ رسول اکرم صلی اللہ علیہ وآلہ وسلم فرماوان چھِ یا أسۍ سۄ کٲم کَرو یُس اَسہِ پَتہٕ لایہِ عمل پیغمبر اکرم صلی اللہ علیہ وسلم ترٛوو مُمکِن چھُ شاید سورُے بدلہِ وَبَشِّرِ الْمُؤْمِنِينَ بِأَنَّ لَهُم مِّنَ اللہِ فَضْلًا كَبِيرًا ژٕ سوٗزُکھ اَسہِ شاہِد تہِ مُبشر تہِ نذیٖر تہِ ژٕ چھُکھ داعی اِلَى اللّٰہ ژٕ چھُکھ سِراجن مُنیٖر سانہِ طرفہٕ دِ بشارت تِمن یِم ژےٚ پٮ۪ٹھ ایٖمان وۄنۍ اَنن یِم چٲنۍ کٲم کرن یِم ژےٚ عملن پتہٕ پکنٲے تِمن دِ بشارت کہِ تُہنٛدِس پروردِگار سٕنٛدِ طرفہٕ چھُ تۄہہِ فضلہِ کبیٖر ژھوٚرُے اجرٕے یوت نہٕ کینٛہہ تُہۍ بناوو بہٕ تۄہہِ دِمو بہٕ أکِس دہس ہتس ساس مگر تیٚلہِ ییٚلہِ تُہۍ مُطابق پٔکِو أمِس یُس مےٚ تۄہہِ کُن سوٗز ییٚلہِ تُہۍ أمِس پٔکِو اگر نہٕ یِتھ کٔنۍ پٔکِو کٲم کیٛاہ چھِ کٲم چھِ سۄے یۄس پیغمبرن کٔر مُسلمان چھُ بحیثیتہِ اکھ ذِمہٕ دار شخص اَمہِ لایہِ عملُک یُس تٔمۍ اپنومُت چھُ ییٚمہِ دُنیا بدلو أمِس چھُ سُے چیٖز پکناوُن برونٛٹھ وٕنکہِ کِس دُنیاہس منٛز کٲم کرٕنۍ بے عنوانِ سفیٖر اَمہِ اسلام کوٚر کیٛاہ پیغمبرن یِتھ کٔنۍ اوترٕ تہِ اِشارتن عرض کوٚر پیغمبر اکرم قرآن تہِ وٕچھو تُہۍ قرآن چھُنہٕ یعنی یُس یہِ بشارتو یِم چیٖزو عملی چیٖز چھِ یِم چھِ تیٚلہِ ییٚلہِ اِنسان سٕنٛز فِکر ٹھیٖک گژھِ ییٚلہِ أسۍ قبوٗل کرو کہِ یہِ چھُ نبی یہِ چھُ یہِ وَنہِ تہِ چھُ یہِ وَنان خۄداے سٕنٛدِ طرفہٕ یہِ گژھو أسۍ ذہنن قبوٗل تَمہِ پتہٕ چھِ اَسہِ عمل کرٕنۍ پیغمبر اکرم صلی اللہ علیہ وآلہ وسلم چھُ پننہِ وقتہٕ کٮ۪ن لُکن فِکرِ تربیت کران تِہنٛز فِکر بدلاوان اگر آزٕ مُسلمانن دُنیا بدلاوُن چھُ یِمن چھِ دُنیہِچ فِکر بدلاوٕنۍ اگر مُسلمانن پانہٕ بدلُن چھُ مُسلمانن چھِ فِکر بدلاوٕنۍ اگر نہٕ تِہنٛز فِکر مُطابق فِکرِ پیغمبر اکرم صلی اللہ علیہ وآلہ وسلم چھُ بدلنس چھُ کانٛہہ پروسیسا چھُ آسان بدلنس لگان ؤری واد ہتہٕ بٔدۍ ؤری لگان کانٛہہ چیٖز بالکُل ختم کانٛہہ چیٖز چھُ نہ کم وقت لگہِ أسۍ تہِ چھِ وٕنکیٚس سونٛچان اگر أسۍ خۄدا رٔچھِنۍ امہِ وتہِ نِش ڈٔلمٕتۍ چھِ أسۍ گٔژھۍ واپس یِنۍ قبل از یی کہِ ملکہٕ موتی گوٚو کم ٹایمس منٛز گژھِ اَسہِ یہِ فِکر بدلاوٕنۍ خوب نُسخہٕ کٔمۍ سُنٛد چھُ رسول اکرم صلی اللہ علیہ وسلم ییٚمۍ واریاہ کم وقتس منٛز قلیٖل مُدتس منٛز انسان بالکُل بدلو اکھ نٔو وتھ دِژ یُس تہِ تتھ صراط المستقیٖمس پٮ۪ٹھ کھوٚت سُہ بدلیو ییٚمِس کینٛہہ شک گوٚو ییٚمِس کینٛہہ کُنہِ جایہِ مثلاً کانٛہہ پڑاو اوس سُہ بیوٗٹھ تٔتی منزِلس تام ووت نہٕ کِہیٖنۍ یُس کُنہِ جایہِ امہِ وتہِ نِش لڑکھڑیو تِمن گوٚو کانٛہہ نتہٕ کانٛہہ مُشکِل آو تِمن مگر ییٚمۍ تہِ قبوٗل کوٚر رسول اکرم صلی اللہ علیہ وآلہ وسلم سُنٛد تہٕ اتھ وتہِ پٮ۪ٹھ کھوٚت سُہ ووت تہٕ پیغمبرن یۄس مکس منٛز کٲم کٔر سۄ ٲس یِہے یُس یہِ قرآن آیہِ یِم تہِ سوٗرٕ مکس منٛز آیہِ تِم آیہِ اکثر فِکرِ پٮ۪ٹھ کہِ تُہنٛز فِکر گٔژھ بدلٕنۍ ییٚلہِ انسانس فِکر بدلان چھِ عمل چھِ پانے یہِ نفر یُس راتھ تانۍ اکہِ طٔریٖقُک رہن سہن اوسُس اکہِ طٔریٖقُک مثلاً بہٕ دِمو تۄہہِ بڑٕ آسان مِثال حالانکہِ بعضی ہٮ۪کو ؤنِتھ یہِ ہیٚکہِ نہٕ یہِ مِثال یتھ موضوٗوس پٮ۪ٹھ پوٗرٕ یعنی فِٹ ٲسِتھ کینٛہہ مگر مِثال چھِ کانٛہہ چھُ أکِس گامس منٛز بسان یہِ چھُ اکھ زندگی گُزاران تِتھ کٔنۍ اتھ گامس منٛز لُکھ گُزاران چھِ أمۍ سُنٛد مکان أمۍ سٕنٛدۍ پلو پوشاک أمۍ سُنٛد کھٮ۪ن چٮ۪ن أمۍ سٕنٛدۍ کھٮ۪نٕکۍ بانہٕ أمۍ سُنٛد کھٮ۪نُک طٔریٖقہٕ أمۍ سٕنٛدۍ کھٮ۪نٕچ یعنی أمۍ سٕنٛز کتھ کرنُک طٔریٖقہٕ یہِ چھُ تِتھٕے کٔنۍ یِتھ کٔنۍ یہِ اتھ ماحولس منٛز آسان چھُ پتہٕ چھُ یہِ خۄداے چھُ أمِس عنایت کران دولت چھُس دِوان ثروت چھُس دِوان اوسوٗد حال چھُس کران یہِ چھُ
पत वार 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 यमो पन्नो अंद पक हमसायों निश बनान मुख्तलिफ यह मुख्तलिफ क्याज अमिस जहनस मज कि बह बनियोस वो बोड़ मोहन्यू मे गछ वो यमन निश गछिन फर्क बह गछ न यिहिंद पट आसुन येल अमिस यह प्यूत चाव ना जहनस मज ओतान ओस खेवान स्टील प्लेटस मज बत मसलन यह अन वो चीनू प्लेट ओतान ओस स्टील गिलास मज चवान त्रेश वह अन त्रामू गिलास ओतान ओस सोद त्रामू गिलास में वह अन कंदगर गिलास या वह अन शीशू गिलास ओतान ओस वगू त्रावान वह अन कालीन कुलहुम करी कोशिश पन पान अम सारे अमल बदलान अम सुन तरीकार बदले अम सुन वत पकुन बदले अम सुन पलो क्या अमिस हु चीज जहनस मज नत तथ गामस मज बसान तथ पुरन पे तमें हमसाय बिल्कुल सु माहौल कहन बदलो यह बदलो कम बदलो हम फिक्र कि ऐ आये वह रोपये तो वह पजी ने नमन हूँ रोजुन कि यकदम चेंज यकदम चेंज वन अगर यह फिक्र तमीरी इलाही इंसान बदल रातों रात यह कह मुश्किल कह ना वन यीचा जिंदगी कर वह कत बदल ना पैगम्बर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ये लुकन अनान मकस मज पत ब्रो कन बेहनावान पत कुरान आय 2 आय 3 आय 4 आय या 5 आय पान सह पान तम तिज फिक्र मुताबिक वन क्या लगे तम एकदम चेंज गसान क्या फिक्र बुनियाद क्या पन्ने फिक्र क्या बुनियाद आसान तम बुनियाद हिले सोरे हिले मसलन मे फिक्र कि बह सा आस यथ दुनियास मज चूंकि अख तरीक़ कार प्रत अकिस दुनियास मज इन खुद मेन माल माज कोर खानदर बह आस वह बह क्या बह दुनियास मज अकिस वक्तस तान अत वक्तस तान ये अत दुनियास मज बे कर अत इस्तिफाद मे अत कर पन खतर यानी मसरफ कर खर्च कर पन्ने खतर पगह ये वक्ता अख बेमार पेमा एक्सीडेंट गमा क्या गमा बह मर तो मकलो मे पे जवाब दिन कंसे मे मकले जिंदगी यह मकलो अंधत यह गई किताबी बंद यह खुल दोबारा लिजा यह दुनियास मज हिसाब किताब दिन कंसे ब्रो कन जवाब दे कहीं यह मे फिक्र मे दुनियास मज वम चीज इन मे पन्ने खतर इस्तेफाद कर युथ यह फिक्र जहनस मज आय तो वनकस तो अत मज अमिच यथ वो तबलीग तगान यह इंसान कोशिश करान यम दुनिया तमाम चीज पन्ने खतर रटन अमिस हमसायस दर पेन बंद करें अमिस बेस जमींदूर पेन खेन अमिस रुश्वत पेन रटन अमिस गि बेहतरीन जिंदगी इस दुनियास मज ऐश कर अशरता कर बुढ़ मकाना आसस गाड़ आसनस वलो अख सुन हक खेत क्या अमिस तस्वुर कि यम दुनिया पत दुनिया कहून ये बह अम जिंदगी बिल्कुल इथे कन यह वुची न हक हकूक अमिस मन अमिस फ़कत पन हक युथु अमिस जहनस मज यह समझ आव कि च आख न पाने मालिस माज इकवट गसन सत बल्कि यत पत अख मैकेनिज्म पकान यत खुदा तम सुंद इराद खुदा खल्क करान चे वापस तोकुन गसन यम पत दुनिया युथु अमिस फिक्र तोर 160 डिग्री गई जिंदगी चेंज तीस कालस पो तो अमिस खबर क्या दस यम कर यह करान गलत चेसी 10 त्राम दिन चे क्या 100 त्राम चे अगर 4 सीन तवन चे क्या 30 सीन अमिस ग्रेन यह हेक कहीं खबर कूचा तहरीक वचन अत पे कर्फ्यू लगिन आर्मी सूजन पुलिस सूजन कि यमन थो 7 सीन अलाव तुल डेग गो नबर कहें चूंकि अम सस जहनस मज युथ अमिस जहन मज बदलो यह बदल पान न अमिस पुलिस सोजुन न अमिस बिचारस FIR षटन कहें अमिस तार फिक्र दलील क्या यथ अजकन किताबन मज इस्तिलाहन मज वनान जहान बीनी इस्लाम अमिस दुनियुक यह तस्वुर तारुन फिक्र खुदायन क्या बनो यह दुनिया खुदा क्या या दुनियास मुतलिक तो च बहैसियत इस्लाम मकतब इस्लाम क्या वनान यम पैगम्बर क्या आय युथ अमिस फिक्र तर सोरे
अस वुचान बड़ बड़ बिलियनियर बड़ बड़ पज पे दौलतस मज सरवतस मज गर्क प्रत तरफ दौलत मगर तिम नमाज शब परान तिम अव्वल वक्त त्रावान तिम नमाज कहीं तिम गिरियाजारी आसान करान रातस खुदा तिम पन माल दिवान तिम चीज योर तिथु वुचान तीन खुद कम तीचा तमिस दौलत आसान और तूता तमिस आसान तकब्बुर तूता तमिस सह गाड़न खोतमुत कि इंसान ये सद खुद चर दौलत तो हम अम सद खुद कम यह क्या यूता नरम मुतवाज़ा हु क्या ये पेठिस यमिस तोरमुत फिक्र दलील छे क्या अमिस तोरमुत फिक्र रुपयन 300 400 अन लास्टस कफन सुई वलन घास चराई नबर कन अथ मज करान दफन 4 दोहन 5 दोहन 10 दोहन 15 दोहन इन शुरन यह दौलत वात पत बोजो अगर वरी पत वरी बह याद पे नत गई उकन तो मकलो यह दौलत यह शोहरत यह मकाम यह नाव यह माने खतर तीतिस कालस कहन त माने थवान यीतिस कालस न तथ वत मज खर्च गस वत मे रसूल खुदायन हमें तीस कालस कहन वैल्यू अमिस तोरमुत फिक्र लिजा यीज दौलत यह बिचार बड़ मुतवाज़ हुमिस कहीं हुमिस अमिस नस्बत कहीं मगर तूता अमिस तकब्बुर तूता क्या तम सस जहनस मज यह चीज यम सस जहनस मज बिल्कुल प्रत दह वुचान सान महलन मज इलाकन मज शहरन गामन रिश्तेदारन जानकार मज यम चीज दह खो दह अस मज गसान यी कोर पैगंबर यी कोर लुक वथ मक त्रोवुक अति दपान बेमन नसा माहौल ठीक क्या मसलन अगर दीनी कत करो दीनी माहौल नसा कह वन हसा मे ये जमीन मकान मे हसा कुन पत गोस बह फलान जाए करम हिजरत तत हेतुम मकान अत दीनी माहौल ठीक लुक कुत नफर कुत मोमिन दीन खतर कर हिजरत असल अजर मगर अम कुस तूफाना तुल अमिस ये कुन तथ रोटन माल वोत तो बेस जाए हेतुन अम क्या दुत यह कुदरती ये पे फिक्र हिंद हमसाय तेल हमसाय बनान यह बसान जेल खान इंसान सह वथ तो नेर तमिस कम मोहब्बत कह कि तमिस पे चटुन सह वोत ये गो बेस जाए हिजरत गई असहाब पैगंबरन यमो कुन अतन तो मदीना हेतुक तह कोरुक न बल्कि अति त्रोवुक माल त त्रोवुक कारोबार तो त्रोवुक जमीन तो त्रोवुक ज़रात तो त्रोवुक शुर तो त्रोक अयाल तो त्रोवुक वथ गई मदीन यह अत त्रोवुक तथ दुथक न कीमत बल्कि तथ कोरहक लूट सह जोनुक हलाल खो तिमो अगर शुर कंसुंद बोड़ अत सह द्राव सुबह शमशेर तुलित मालिस खिलाफ अगर जनान कंस अत रूज तमिस मकलो निकह हु गो होर तो यह बी ठीक तिमन क्या कि तिमो त्रो सोरे अत छोल तिमो सारे निश वो द्राय अकिस तमिस फर्दस पत पे पानस कहीं अत इस्लामस यारी करने पत खून त नामूस त यह क्या करान कम खतर फिक्र पैगंबर बदल अगर तिमन पैगंबर शमशेर हेत पत दौर नसा वो तुम मक्कस मज रोजन वो तुम मे सत मदीनस मज मुमकिन शायद 4 नफर त नेरानस न कहीं मगर पैगंबर कर कहन तिमन सत ज्यादती युतु योत यम सात मुशरिकन हुंद दबाव ज्यादा आव प्रेशर आव जुल्म चोर गई तिम आय शिकायत करने पैगंबरस नश पैगंबर फरमो तुम हिजरत कर तमो दोस कुत अक लट हबशा गई जु काफिल गई हबश बे लट दोम तैयार रोज मश्त गन पन्न बायन नश तिम कत तिम मदीन तिमो त्रो सोरे अति वो द्राय गई मदीन तिमै लुक यम कारोबार करान तिमै लुक यमन खतर पन कबील मुहिम पन रिश्तेदार मुहिम तिमै मगर अख बोड़ चीजा हो तिमन तम अक बड़ चीज बशारत दिसन अक पस्ती नश खोचन तिमो कोर कबूल सह उलुव दर्जात सह अजमत वो तो द्राय त्रोवुक अति फकत कर फिक्र पे तबलीग जिस पैगंबर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम करान यह खतरनाक
यह अस बास पैगम्बर वारियाह सहल 13 वरियन यह मेहनत करान, यह मशक्कत करान, अत क्या ओस ना यह वारियाह सख, यह वारियाह सख। जनाब मूसा अला नबीना अलैहि सलाम द्राय तिब के अख रवायत इस शहीद मुर्तज़ा मुतहरी रज़ियल्लाहु अन्हु सीरी दर सीरे नबवियस मज करान अमिस जनान ओसुस दर्द ज़ह ओसुस यह द्राव ओस छाना कुन जाए गोस कह नारा वारा बन बह थवा अमिस गर्मी खतर अत वुचुन तूरस पे बुलोवुक गोस वहाय युस मूसा तूरस पे खोत यह तोर वोत अत फर्क ओतान अमिस कहन जिम्मेदारी जुज पन्न जनानन पन्न अयाल पन्न अम पे जिम्मेदारी क्या दाइयन इल्लल्लाह बन अमिस लुक अन कोकुन खुदायस कुन ये वहाय गोस यूत गो बार संगीन मूसास, यूत गो बार संगीन मूसास कि दोनों रब इश्रह ली सदरी वयस्सिर ली अमरी वहलुल उक़दतम मिन लिसानी यफ़क़हू क़ौली। परवरदिगारा यह मामूली काम क्या मे क्या और मे बर्दाश्त कर लिजा गोसम शरह सदर मिल यह काम यह सख्त यह मामूली मे गन लुकन मज बह वन मचू खुदाय ना मे तिहंद फिक्र सह जंग कर तिमन अमल तिम यह अमल मे खिलाफ कर सह मुताबिक बे फिक्र तिहज मे तिहज फिक्र बदलाव ताकि तिहज अमल हेक बना यह संगीन मे पे कर यह आसान बे गोसुस बह तिथकन तिमन वन कि यमन गोस फिक्र मुश्किल ना यह बोड़ कम बोड़ प्रोफेसर अनवोन कुन जाए तथ जमातस मज यमन बिचार फिक्र तरह सह अगर खबर कोत पन इलम तक सह जन तो कहें कोर मे गस यमन गस मेन कथ तरन फिक्र यम गस मेन कथ तरन फिक्र कुन जुन हेक गसित कह मुश्किल यह सख बात मे बोय हारून सह सोजन मे सट यीचा संगीन कम यह कह बुलावन तबलीग दई किस्म अख तबलीग गो इंसान बुलाए कंस कुन मसलन मुबल्लिग नेरन कि तुम हसा छु इक्तसादी लिहाज पथ गमित बह दिमो तुम अख नौ अख चीज़ा इस तुम इक्तसाद ठीक करो आज छु तुम कहें सुबह बनो तुम लक्ष बोध रुपये ब्या गो मुख्तलिफ जहातन कुन यह पैगम्बर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम बुलाय लुक इक्तसाद बेहतरीन इक्तसादस कुन बेहतरीन तालीम व तरबियत कुन प्रत कुन मगर यह लकट काम तीन यह सारी खुद बड़ काम सह कि तिम पन्ने निश कड़न तो खुदायस कुन यह सारी खुद बड़ काम मे आदत गोमुत बह 40 वरियन 30 वरियन 50 वरियन अकिस फिक्र मज रूदमुत अमे फिक्र मज कड़न पे अमिस नव फिक्र दिन यह मुश्किल अलम नशरा लका सदर पैगम्बर खुदा वन और तम शरह सदर दुत आम इंसान हेक बर्दाश्त कर बहस मोल मोल तजुर्बह अगर इल्म आसस न तजुर्बह छुस यह पन्नस फर्जंदस नसीहत करान कुन चीज़ खतर यह तजुर्बह किस बुनियादस पर नसीहत करान अमिस पता अगर मोन फर्जन इत ब्रोट कुन पकि अमिस नम नम मुश्किल चूंकि अम वुचमुत अमिस बिल्कुल अछन ब्रोट कन अगर यथ लाइन पे पो अमिस नम मुसीबत नम यह बहस मोल अमिस नसीहत करान ज़म कर ये नई नम मुश्किल हुमिस अमुक इल्म कहें सह अमिस वापस दपान न बह मान कह खून दिल मालिस गसान चूंकि अमिस पता ही क्या दलील यमिस व पता आसि दुनिया व माफीहा तो अमिक अमल पत हु दुनिया यमन कोत गसन पत आसि लुकन वन बह दिमो तुह कोकुन ये तुह आराम यो यथ दुनिया मज तो लुक वनस अस मानवो अमिस क्या गसान यानी यह बर्दाश्त कर पत बे गसन यमन निश पत बे यमन वन पन्ने खतर न रस कि बह सो तुह वन बह सो तुह जन्नत दिवान बह सो तुह बेहतरीन जिंदगी दिवान अम मूजूब कि मे दियो कि ना मे हेक्यू न तुम दित न मे तुज उजरत जरूरत न हेक्यू तुम दित बहुत तुंद खतर वन तम पे लुक अमिस इनकार कर
أمس شخصس کیٛاہ آسہِ گژھان یہِ کوٗتاہ سخ چیٖز چھُ یہِ برداشت کرُن کوٗتاہ سخ چیٖز چھُ کہِ یتھ تاریٖخس منٛز چھُ کہِ ییٚمہِ ساتہٕ جنگہِ بدر گوٚو پتہٕ ییٚلہِ أسیٖر أنِکھ رٔٹِتھ رزٕ کٔرۍ پتہٕ کوٚر پیغمبر صلی اللہ علیہ وسلمن کوٚر تبسُم پتہٕ ووٚن یِمو أسیٖر یِم ٲسۍ أسیٖر بِچٲرۍ یِمن اوس دِل دوٚدمُتٕے یعنی یِتھ کٔنۍ کٲشِر پٲٹھۍ ونو أسۍ کہِ گوکھ وۄنۍ خۄش ژٕ ژےٚ اوسُے یِہوے تما أسۍ گٔژھۍ آسٕنۍ تِم ٲسۍ بٔڑۍ بٔڑۍ نفر پیغمبر فرمون نہ خۄش گوس نہٕ کینٛہہ البتہ یعنی یہِ تعبیٖر حالانکہِ یہِ چھُنہٕ کلامِ پیغمبر کینٛہہ یہِ چھُ پننہِ طرفہٕ ونان مےٚ چھُ تُہنٛدِ عقلہِ پٮ۪ٹھ اَسُن یِوان یہِ بہٕ تۄہہِ ونان اوسُس سیوٚدُے سیوٚدُے کٔرتو تہِ پیٚو مےٚ جنگ کٔرِتھ تۄہہِ سۭتۍ کرُن بہٕ اوسو تۄہہِ ونان پننہِ کلامہٕ سۭتۍ ؤلِو جنتس گٔژھِو یہِ جنتس نِنہٕ خٲطرٕ چھُ مےٚ پیٚوان تۄہہِ سۭتۍ جنگ کرُن وۄنۍ چھِ مےٚ پیٚوان أڑۍ مارٕنۍ أڑۍ چھِ پیٚوان أسیٖر کرٕنۍ یہِ سیٚز کتھ کیازِ چھو نہٕ تۄہہِ فِکرِ تران أتھۍ پٮ۪ٹھ آو اَسُن کہِ کوٚت پٮ۪ٹھ وٲژ حالت چوٗنٛکہِ وٕچھان چھِ وٕچھان تہٕ یِم اتھ پٮ۪ٹھ ایٖمان انان چھِ تِہنٛدِ خٲطرٕ چھُ دیٖن و دُنیا آباد گٔژھِتھ مگر یِمن خٲطرٕ چھُ یہِ سخ لِذا بحیثیتِ اُمتِ پیغمبرِ اکرم صلی اللہ علیہ وآلہ وسلم بحیثیتِ پیغمبرِ اُمتِ پیغمبر اسہِ چھِ یِمے کامہِ یُس أسۍ ونان چھِ مُفتس پٮ۪ٹھ مِلہِ جنت ہُم چھِ نہ سانہِ أکِس أکِس کامہِ چھُ حِساب مُمکِن چھُ باقین ما تراوُن مُمکِن چھُ مگر اسہِ چھُ لُکن ونُن یُس یہِ پیغمبر اوس یا اوس تُہنٛدِ خٲطرٕ تہِ تۄہہِ مونوٕ نہٕ کینٛہہ تۄہہِ چھُو نہٕ علم کینٛہہ وۄنۍ بوٗزِو اسہِ نِش سانٮ۪ن بستین منٛز یِیِو سانٮ۪ن گرن منٛز یِیِو سانٮ۪ن علاقن منٛز یِیِو وٕچھِو سٲنۍ زندگی کۭژاہ بہتریٖن چھِ کۭژاہ ترقی یافتہٕ چھِ کۭژاہ اعلیٰ چھِ اخلاقن تربیتن علمن فکرن کوٗتاہ چھِ أسۍ بُلند تُہۍ یِیِو اسہِ نِش ہیٚچھِو أسۍ ونو تۄہہِ تعلیٖمات تہٕ سُنتِ پیغمبرِ اکرم تُہۍ تہِ بناوو أسۍ بٔڑۍ آیا چھا کانٛہہ نہ کیازِ چوٗنٛکہِ یُس یہِ وۄنۍ کُنہِ جایہِ اگر تاریٖخ پٔر سۄ پٔر داستانہ کُنہِ جایہِ اگر ذِکرِ پیغمبر کوٚر تتہِ کوٚر معجزاتن ہُنٛد ذِکر ییٚمہِ ساتہٕ معجزات تہٕ تِم چیٖز آے یِمو پیغمبر اِنسانس نٮ۪بر نیوٗ اِنسانن تروو پیغمبر دوٚپنس بہٕ ہٮ۪کہٕ نہٕ یہِ بٔنِتھ وۄنۍ لگکھ ژٕ مےٚ کُنہِ جایہِ محفِلہِ منٛز کُنہِ جایہِ مجلِس منٛز کُنہِ جایہِ کرنہٕ کہِ لُکھ بوزن کہِ أسۍ ہسا چھِ تٔمِس پیغمبرس مانان یُتھ یہِ اوس سُہ لوٚگا تۄہہِ تتھ کُن چھنہٕ غرض کینٛہہ بجایے کہِ تِہنٛز سیٖرت تِہنٛدۍ یِم چیٖز یِم نُکات یِہوے قرآن چھِ یِمے آیہِ کہِ کیازِ بِلاخرے یہِ دعوت کوکُن اوس تہٕ سۭتی چھُ یِوان پیغمبرس وننہٕ حالہ پیغمبرن چھُنہٕ یہِ زانٛہہ تہِ کٲم کٔرمٕژ کینٛہہ مگر تیوٗتاہ اہم چھُ یہِ کہِ یہِ چھُ اکھ درس اکھ کہِ تقرارن چھُ یِوان رسول اکرم صلی اللہ علیہ وآلہ وسلم یہِ وننہٕ کہِ ولا تُطِع الکافریٖنَ والمُنافِقیٖن نہ کٔرزِ کٲفرن ہٕنٛز اطاعت نہ کٔرزِ مُنافِقن ہٕنٛز اطاعت اکھ گوٚو یُس عملن تہٕ ظٲہِرن تہٕ بِلکُل اصل پٲٹھۍ ونان چھُ مےٚ نسا چھُکھ نہٕ ژٕ قبوٗل کِہینۍ یا رسوٗل ژٕ چھُکھ پننہِ جایہِ مےٚ چھُکھ نہٕ قبوٗل نہ چھُ مےٚ چون خۄدا قبوٗل نہ چھُ مےٚ چون دیٖن قبوٗل نہ چھُ مےٚ ژٕ بحیثیتِ پیغمبر قبوٗل کینٛہہ ہُہ بہٕ چھُس چون دُشمن چھُس مےٚ چھُ چٲنِس اتھ حقیٖقتس انکار کوٚرمُت بہٕ چھُس کٲفِر پیغمبرس چھِ واریاہ سہوٗلیت یِمن کٲفرن سۭتۍ لڑنس واریاہ آسان کیازِ یِم چھِ مُشخص یِم چھِ پتہ یِم کم چھِ یِہنٛدۍ طور طٔریٖقہٕ چھِ پتہ یِہنٛزٕ سٲزشہِ چھِ پتہ یِہنٛدۍ پلین چھِ پتہ خوب یہِ چھِ پتہ یِم چھِ کٲفر یِم چھِ مُشرِک یِم چھِ اسلامس خلاف والمُنافِقیٖن اکھ قٕسم چھُ أنٛدرَے یِمنٕے ہُنٛد چھُ اکھ قٕسم أنٛدرَے چھُ یُتھ نہٕ یِہنٛز تہِ اطاعت کران یِم چھِ ظٲہِرن باقین نِش واریاہ ٹھیٖک یہِ چھُ بیاکھ ظُلم تٔمِس ییٚمِس یہِ سٲرٕے پتہ آسہِ مثلاً عبداللہ ابنِ اُبے عبداللہ ابنِ اُبے چھُ ظٲہِرن مُسلمان ظٲہِرن نٮ۪ماز تہِ آسہِ پران پیغمبرس سۭتۍ سۭتۍ تہِ آسہِ تِمن محفِلن منٛز آسہِ بیٚہوان تہٕ اکہِ طٔریٖقہٕ
अगर यह डेफिनेशन निमो कि यमो पैगम्बरस सहित सोहबत कर, यमो पैगम्बर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम सुन दीदार कर, तिम छ सहाबा, तिम छ असहाब, तेल तिमो मज अख पैगम्बर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जानित यह छु क्या मगर यमन सहित जिंदगी कर, यह बोड़ अख अजाब पैगम्बर अकरम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम। यह हम सोद वनान तुज मस्जिद, तुहद इमाम बार, तुहद खान काम अन कबूल कह, यम सात पिलो मिटाव, यह बिल्कुल वाशगाफ। नम वनान मिटाव यह मकतब मगर इमाम बार तो मस्जिद बनवित, यह सारी खुद मुश्किल। हम यछान इस्लामस सहित लड़न तो इस्लामिक यम नुमाद यम निशान मिटाव, चूंकि यम इस्लामस खिलाफ। नम यम अंदर ब्या शक्ल यम तसान इस्लामस खत्म कर, मगर कित कन इस्लामी निशान कायम। पैगम्बर द्राय जुबहस यानी जंगस, यम आय दोपस जनाब मस्जिद ताज बनो अत करो इफ्तिताह, नमाज रकत पढ़ो अत, मस्जिद गया इफ्तिताह, मुसलमान पर अत मज नमाज। पैगम्बर फरमो ना गोड़ यम बह और जंग पे वो तुम जरूरी इन निशानी इस चीज जरूरी सह करान, इस चीज गैर जरूरी सह बड़ तन मन धन सत करान। इस्लामस पे खतर, मुसलमान पे खतर, वाजिब जहादस गो। पैगम्बरन गढ़ ज़रा, पैगम्बरन तुज शमशेर, पैगम्बर द्राय बनफ्स नफीस जहाद करने, मुसलमानन क्या कर यमन जहादस गो, यमन पैगम्बरस इत्तिबा कर, पैगम्बरस पत पत पकुन, यथ वत पैगम्बर पक यमन पकुन अख न जहादस, जहादस गई न बे वनक ब्याख अख यानी तिमन सादलो इंसानन अमि अजीम कोशिश तो तलाश तो जहाद नश रुकावन खतर बनोक ब्याख अख ढोंग अख, सह बनोक मस्जिद। यानी सान नजरन मज तरजीह तो अफजलियत मस्जिद मज नमाज पढ़नस न कि फ्रंटस पे जहाद करनस। वारिया आसन बिचार साद लोग तम आसन गमत अथ कुन बेहतर नमाज पढ़, नव मस्जिद बने तो वो नमाज पढ़। पैगम्बर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फरमो ना और यमो तम पे वो ये और आय प्यारा जनाब तुम करो ना वाद तशरीफ अनिव अत मस्जिद मज, दोनों ये जाल या रसूलल्लाह नुमाद इस्लाम खाने खुदा न कि हुमन काफिरन हज ब्याख निशानी, यह हम फिक्र हुंद ब्याख वलो कि ज़ाहिर सोन ज़ाहिर इस्लाम कुन, यमो बनो न कैसिनो कह, यमो बनो न कुमार खान, यमो बनो मस्जिद, मगर काम सै कर हम वन, लिजा गई जाल बेख पे गई तूत ददार वातनो न काफिरो इस्लामस यूत ददार मुनाफिको वात। फरियाद दानो रसूल खुदा कम मुनाफिक, मुनाफिक अजीब गरीब चीज आ, यह हाजिर प्रथ कुन जाए, यानी पैगम्बरस नश बिल्कुल मुनाफिक न मकस मज, मुनाफिक मदीना हाजिर फ्रंटस पे जनाब नहर दिवान करो ये, मगर पे पान वन सवाल पान वन समे पे वह क्या वना वन अगर वन योत ना दपान खूब यह रुक बिलाखर पैगम्बर अमिश पन कर तुम यह रुकान कह परवाह। वनो लुकन दपोक हसा यह गलत कि अगर तुम कुन जाए बूझू कि हसा कह साजिश कर पैगम्बरस कर ना मुस्लिहून यसान इस्लाह कर। तुम वो काफिरस जुरत गसान पैगम्बरस ब्रोह कन खड़ा गसनस, मुनाफिकस जुरत गसान इस्लाह कत कर, यानी रसूल खुदा कम करान नम तथ काम बिगाड़ान पे वनान कम इस्लाह कर कम सज काम वो जुरत क्या इस्लाह करान।
خۄدا وَنان نہ یِم چھِ فساد کران یِمن چھُ گُمان پانس أسۍ چھِ اصلاح کران یِم چھِ فساد کران چوٗنٛکہِ یِم چھِ وتہِ ڈٔلمٕتۍ یِم چھِ وتہِ ڈٔلمٕتۍ یہِ چھُ اکھ سُہ اکھ جماعتھا اکھ کہِ مُمکِن چھُ ییٚلہِ أسۍ تاریٖخس پٮ۪ٹھ نظر تراوو واریاہ چیٖز گژھان واریاہ کم محنت لٲگِتھ واریاہ کم محنت لگہِ ہا تِمن چیٖزن محقق گژھنس منٛز تِم چیٖز سۄ کٲم کامیاب گژھنس منٛز مگر نۄم بنے بٲیِس کہِ سۄ کٲم گٔے نہٕ کِہیٖنۍ یا لوٚگ تتھ واریاہ حزیٖن چوٗنٛکہِ یِم چھِ پرزناوٕنۍ مُشکِل چھُ یِہوے مسجد یُس بنایہِ اتھ چھِ احکام لگان تِم چھِ سانہِ کھۄتہٕ ژوٚر زانان مسجد بناونس کم احکام تہٕ یہِ چھِ تیٖژ مُہِم کٲم کہِ رسول اللہ صلی اللہ علیہ وآلہ وسلم ییٚلہِ مدیٖنہٕ آے تِمو بنوو نہٕ مکان پنُن تِمو بنوو مسجد یہِ چھِ تیٖژاہ اہم بیٚیہِ چھُ اتھ ناو خانہ خۄدا نفر 4 10 15 20 ؤتھۍ یِہے مسجد بناوو لُکن چھُ یِہوے دھونٛکھ ہورٕ چھِ مسجد النبی اورٕ چھِ سٲنۍ مسجد یہِ کیاہ فرق کیاہ چھُ ہۄتہِ مسجد یہِ تہِ مسجد ظٲہِرن وۄنۍ کٔمِس چھِ پتہ یہِ کُس چھُ أمِس ما چھُ ٹوٚک کٔرِتھ تہٕ یہِ اَسہِ دَپوس ہے أمۍ بنٲو غلطن یہِ چھُ مدیٖنُک روزن وول لِذا یِم چھِنہٕ یِوان اَتھِ تہِ کِہیٖنۍ یِم چھِ سُہ چھُنہ سُہ کٲشِر پٲٹھۍ کیاہ چھِ تَتھ وَنان اُردو پٲٹھۍ چھِ تَتھ وَنان سُہ دیٖمک یُس سُہ کیوٚم چھُ لگان مثلاً بونہِ ییٚلہِ لگہِ بوٗنۍ چھُ نٮ۪برٕ کَنۍ آسان کھڑا قسم تہٕ کلوم آسہِ سٲری کران یہِ بوٗنۍ پیٚیہِ نہٕ ہَتس ؤرِیَس مٔنٛزۍ چھُ معموٗلی ہوا رسا کران تہٕ سۄ چھِ یِوان ؤسِتھ پتہٕ چھِ سَنان ییٖژ بوٗنۍ یہِ کِتھ کٔنۍ پیٚیہِ سُہ آسان تِمو نِکیو پیٖنتیو تِمو تِم چھِنہٕ یِوان أچھو منٛز تہِ سُہ آسان تِمو خٲلی أنٛدرٕ کٔرمٕژ یہِ چھِ کٲم مُنافِقن ہٕنٛز یِم چھِ ظٲہِر تھاوان ٹھیٖک مگر أنٛدرٕ چھِ یِم کران مدیٖنس منٛز کٔر عبداللہ ابن اُبی تہٕ تٔمۍ سٕنٛز پارٹی یِہے کٲم أنٛدری تہٕ تمیُک نتیٖجہٕ درٛاو بعدس پیغمبر مُشکِل چھُ یہِ کہِ یِمن نتیٖجہٕ چھُ نیران پتہٕ لاسٹس وُلٹہٕ پٲٹھۍ سُہ درٛاو بعدس پیغمبر کہِ پیغمبرن چھنہٕ زٕہٕنۍ تہِ کٔرمٕژ تاریٖخ چھنہٕ کُنہِ جایہِ ہاے کہِ نوزُ باللہ پیغمبرن آسہِ کُنہِ جایہِ کٲفِر سٕنٛز اطاعت مگر یہِ چھُ تیوٗت مُہِم تربیتی درس کہِ پیغمبرس چھُ تکرار یِوان کرنہٕ گویا اَسہِ تہِ چھُ یِوان وننہٕ کرنہٕ نہ کٔرزیو یِہٕنٛز اطاعت نہ کٔرزیو مُنافِقن ہٕنٛز اطاعت تہٕ ختم کرنو یہِ مارنہٕ یِم تھاونو نہٕ کُنہِ جایہِ یعنی بہٕ عنوانہِ اکھ سُنتِ پیغمبر چھِ کہِ یِمن ہٕنٛز اطاعت چھنہٕ کرٕنۍ کِہینۍ تُہُنٛد دیٖن روزِ محفوٗظ اگر تُہۍ یِمن دۄن بڑٮ۪ن دُشمنن نِش دوٗر اکھ دُشمن چھُ نیبرٕ بیاکھ دُشمن چھُ أنٛدرٕ تہٕ صاحبِ بصیرت چھِ تِم یِمن اَتھِ یِوان أچھ چھِ سارنٕے بصیرت چھِ واریاہ کم تہٕ بعضے چھُنہٕ تران فِکرِ یُس یہِ نفر آو ظٲہِرن اَسہِ حق و حقوٗق دِنہِ ظٲہِرن مُختٔلِف فیسلٹی دِنہِ مُختٔلِف وعدٕ وعیٖد کرنہِ یہِ چھا دُشمن کِنہٕ یہِ چھُ دوس یہِ چھُنہٕ تران بعضے وقتہٕ فِکرِ کہِ کانٛہہ چھُ یِوان پتہٕ چھُ وعدٕ وعیٖد اَسہِ سۭتۍ واریاہ کران مثلاً یہِ تہِ دِمو ہُہ تہِ دِمو فلٲنۍ وُنیُک تام اوسوٕ نہٕ تۄہہِ یِم چیٖز وُنیُک تام ٲسِو نہٕ تۄہہِ وُنیُک تام ٲسِو تُہۍ پتھ وُنیُک تام ٲسِو تُہۍ بیکوٲڈ تۄہہِ آسو نہٕ سڑکہٕ تۄہہِ اوسوٕ نہٕ یِم سورُے دِمو أسۍ ییٚمہِ ساتہٕ اکھ بوٚڑ اکھ نفرا یی ییٚمِس اَسہِ اَتھس کٮ۪تھ یِم چیٖز آسان قۄدرتی کتھا چھِ اکھ عام اِنسان دپہِ ہے پٔزۍ پٲٹھۍ اَمہِ پتہٕ کیاہ چھُ یہِ وعدٕ وعیٖد کٔرِتھ یِمن خٲطرٕ یِم چیٖز چھِ یعنی یِمن سۭتۍ وعدٕ یِوان کرنہٕ چھُ تِمن چھُ بقول یِتھ کٔنۍ فرعونن کوٚر بنی اسرائیلن سۭتۍ کہِ تِہنٛدۍ یِم شُرۍ ٲسۍ فرزنٛد ٲسۍ تِم مٲرِن تی چھُ یِمن ہٕنٛز کٲم چھِ کہِ ظٲہِرن دِمو تۄہہِ أسۍ سورُے مگر یِمن خٲطرٕ دِمو تِم آسن نہٕ کِہینۍ پگاہ وَنو أسۍ دِمہو مگر تِم ما چھی أسۍ دِمہو تۄہہِ یِم فیسلٹی مثلاً یپٲرۍ چھِ کہِ وَتھ شیران یہِ وَتھ چھُ اَتھ چھُ تیٚلہِ فٲیدٕ ییٚلہِ ییٚتہِ بسکِندر آسن یا ییٚلہِ ییٚتہِ یہِ وَتھ یہِ کُنہِ چیٖزس سۭتۍ بٕتھِ رلایہِ یہِ زن آسہِ پتہٕ دۄبس گژھان ییٚتہِ آسہِ نہٕ کٕہٕنۍ یہِ وَتھ آسہِ نہٕ کنیکٹ کران کُنہِ چیٖز اَتھ لٲگۍ تو تُہۍ
اربہٕ بوٚد رۄپیہِ لگہِ کتھ یتھ چھُ تیٚلہِ فٲیدٕ شہرس تہٕ مٲنتو سرینگرس تہٕ بڈگامس چھِ یہِ رلاوان یور اگر ییٚمہِ ڈسٹرک یی یور ڈسٹرک یی تِمن چھُ بڈگوم کھسُن تِمن خٲطرٕ چھِ بہتریٖن یہِ وتھ پیشنٹن چھُ اورٕ وسُن تِمن چھُ جے وی سی گژھُن تِمن چھُ صوُر گژھُن تِمن چھُ ایس ایم ایچ گژھُن یہِ وتھ چھِ تِہنٛدِ خٲطرٕ کٲنٛسہِ چھِ اپٲرۍ کٲم یہِ وتھ چھِ اتھ چھُ ویلیوٗ اتھ وتہِ چھُ تیٚلہِ وۄنۍ اگر یہِ برونٛہہ کَنہِ گژھان ٲس رکھِ منٛز اتھ لٔگۍ تِم کرور بدل سۄ لگہِ نہٕ کُنی پگاہ ونان دپان ہے أسۍ سا دِمہو وتھ مگر لگہِ کتھ اَسے وَنیو تۄہہِ أسۍ دِمو تۄہہِ وتھ أسۍ دِمو تۄہہِ 4 شور یہِ کیٛاہ چھِ یَتھ وَنان 4 وے روڈ تہِ أسۍ دِمو تۄہہِ 90 فُٹ روڈ تہِ مگر مسلہٕ چھُ اکھ چیٖز اتھ چھُنہٕ مقصدٕے اتہِ چھُیی نہٕ کانٛہہ تِم ٲسۍ تِم درٛاے أسۍ بناوو بٔڑۍ بٔڑۍ ہاسپِٹل ییٚتہِ نہ یِم سُپر سپیشلٹی ہاسپِٹل بناوو بٔڑۍ بٔڑۍ پروجیکٹس تُلو أسۍ ییٚتہِ اربہٕ بوٚد رۄپیہِ کرو تتھ پٮ۪ٹھ خرٕچ یہِ کمن خٲطرٕ چھُ اگر یہِ ہاسپِٹل بنہِ اگر یِم ہوسٹل بنن اگر یِم جمنیزیم بنن یِم کمہِ خٲطرٕ چھِ بِلاخٕر اتھ گژھِ نہ کانٛہہ استفاد کرن وول آسُن اڑٮ۪ن چھُ ایف آی آر اڑٮ۪ن چھُ یوٗ اے پی اے اڑٮ۪ن چھُ سیفٹی ایکٹ تِم چھِ توٗرۍ تہٕ یہِ کمن خٲطرٕ چھُ خۄدا بہتر زانہِ یہِ چھُ پنُن بٔنِتھ یِوان اصلن قرآن چھُ اَسہِ سمجھاوان پرابلم چھِ مُسلمانن یِہے ییٚمہِ ساتہٕ یِم پنُن پان تراوان چھِ کٲنٛسہِ پٮ۪ٹھ یِمن ساروی کھۄتہٕ بٔڑ پرابلم ییٚمہِ ساتہٕ نہٕ یِم پننہِ خٲطرٕ پانہٕ قدم تُلان چھِ یِمن چھِ یِہے پرابلم بِلاخرے أسۍ کیازِ چھِ کٲنٛسہِ کٲفِر وَنان أسۍ کیازِ چھِ یا مثلاً کانٛہہ چھُ اکہِ آیڈیالجی ہُنٛد بیاکھ چھُ یہِ کیازِ چھُ اگر یِم پانہٕ ؤنۍ اصٕل پٲٹھۍ روزان پرابلم چھنہٕ کٕہٕنۍ مگر تمہِ ساتہٕ چھُ مُشکِل گژھان ییٚمہِ ساتہٕ یہِ اکھ طرف ییٚمِس طرفس ختم کرنہٕ خٲطرٕ قدم تُلہِ یہِ اکھ طرف ہُمِس قدم تُلہِ ییٚلہِ یِم چھُنہ سُہ پانہٕ ؤنۍ جنگس منٛز یِوان یہِ جنگ چھُ مُختٔلِف قٕسمُک فِکری جنگ چھُ اکھ جنگ آسان صلاح و سامان ہٮ۪تھ چھُ بیاکھ جنگ آسان بیاکھ جنگ چھُ یہِ کہِ نہ یِم تھاووکھ پتھ یہِ چھُ بیاکھ جنگ سٹیجن پٮ۪ٹھ کھسو تتہِ ونو بٔڑۍ بٔڑۍ بِلاخرے پریس کرِ کیری تِمے چیٖز میٖڈیا سۭتۍ یہِ دُنیاہس برونٛٹھ کَنہِ یی کہِ نۄمن ہسا دِژکھ یِم فیسلٹی نۄمن ہسا دِتُکھ یِتھ کٔنۍ کٔشیٖر ہسا تُجکھ تھوٚد اتہِ نسا چھُنہٕ وۄنۍ اَتھے یِوان رۄپین ہُنٛد بٲرِش چھِ گژھان پرٛٮ۪تھ طرفہٕ لُکھ چھِنہٕ وۄنۍ پوشٲنی کپٲرۍ وٹان 5 ہتن دُسٲسنن گٔے ڈیر ییٚتہِ تہٕ لُکن چھُ یِوان یی دِنہٕ نٮ۪بر چھُ یِوان یی دِنہٕ أنٛدرٕ چھُ اگر یِم کُنہِ چیٖزس پٮ۪ٹھ خوشی ہُنٛد اظہار کرن اگر یِم چیٖز کانٛہہ کتھ ونان تتھ چھُ یِوان أڑۍ یِوان سسپینڈ کرنہٕ تہٕ أڑۍ چھِ یِوان یوٗ پی ایس تحت کرنہٕ اطاعت محض کافریٖن اطاعت محض تِمن یِم تۄہہِ خِلاف چھِ یہِ چھنہٕ شأنہِ مُسلمان کینٛہہ مُسلمان چھُ ضروٗرت وٕنکیٚس تٔمِس گژھِ فِکر آسٕنۍ پنٕنۍ تٔمِس گژھِ فِکر آسٕنۍ پنٕنۍ یِژھ مِثال چھِ کۭژاہ علاوٕ مےٚ چھنہٕ تَمہِ وَنُن کینٛہہ اکھ گٔے یِہے مےٚ روڈٕچ مِثال یُس تُہۍ وٕنکیٚس چھُو علاوٕ تُلُکھ یہِ روڈ وۄنۍ چھُ یہِ چھُ پننہِ جایہِ اکہِ حِساب شُکرِکُے وۄنۍ کہِ بِلاخرے گاڑٮ۪ن ٹٲر پھٕٹِتھ یِم باقٕے پھٕٹِتھ تہٕ ٲخرس ووت اتھ مگر سونٛچُن چھُ یہِ کہِ یہِ روڈ چھُ اکھ اہم روڈ ییٖتِس کالس یہِ بنٛد روزِ لُکن چھُ تیٖتِس کالس مُصیٖبت رٹٕنۍ خصوٗصن تتھ طبقس مثلاً یِتھ کٔنۍ مےٚ عرض کوٚر پیشنٹو یِم چیٖز اتھ اگر یتھ سپیٖڈس پٮ۪ٹھ کٲم لگہِ تہٕ انشاء اللہ بوزو کم آسن تِم یِم پتہٕ اتھ روڈس پٮ۪ٹھ پکان چوٗنٛکہِ سٲنۍ فِکر تہِ چھِ ہے وۄنۍ چلو روڈ گوٚو یہِ چھُ وۄنۍ گژھن 2 ؤہٕرۍ تہِ تہٕ پرابلم چھنہٕ کہِ اسہِ چھُ روڈس یہِ چھِ سٲنۍ فِکری تقاض تہٕ یِم تہِ چھِ اورٕ یِتھے کٔنۍ پکان یعنی یُس امیُک سسٹم چھُ یہِ نہ کہِ یِم بِچٲرۍ یِم اتہِ کٲم کران چھِ بِلاخرے یِمن تہِ چھُ یِم چھِ أکِس سسٹمس تحت کٲم کران تتھ سسٹمس منٛز چھُ یی چلان نتہٕ چھُ تقاضہٕ امہِ روڈُک کہِ یتھ گژھِ دِن دُگنی رات چُگنی کٲم گژھٕنۍ یہِ گژھِ جلدی کیازِ یتھ چھُ ونٛدٕ یِنہٕ وول پتہٕ وتھِ اتھ چہل گژھِ سورُے بنٛد یپٲرۍ اگر کانٛہہ یپٲرۍ چھُ طوٗفان یہِ چھُ لۄکُٹ روڈ اورٕ چھُ ٹریفِک جیم گژھان بٮ۪مار آسہِ کانٛہہ بِچارٕ کلمہٕ پرنس تٔتی سُہ واتی نہٕ ہسپتال تانۍ یِم چیٖز مدِ نظر تھٲیِتھ مگر چوٗنٛکہِ سٲنۍ فِکر تہِ چھِ یِژھٕے تہٕ یِم تہِ چھِ سانہِ
फिक्र निश इस्तिफाद यम चीज़ करान। ज़रूरत यस वनकस मुसलमानन छ सह छ फिक्र पैगम्बर इस्लाम सल्लल्लाहु पैगम्बर खुदा सल्लल्लाहु अलैहि वसल्लम। ज़रूरत यस मुसलमानन छ सह छ फिक्र कुरान। येलि इंसान तथ मर्तबस वात सारी तमिस ब्रोट कन झुकान हत्ता मलाइकता लुकन हज कथ मगर ज़रूरत छ कि गो तथ मेयारस वातन कि ब्या ग सोचुन कि अगर न बह यमिस सत ठीक पे पक यह कह कदमा बोड़ तुलित ये कह पस्ती हज यह पस्त फिक्र आसि तेल लुक कंस कौमस खोचान कह बल्कि तिमन जुरअत मिलान यह कौम पसपा करने खतर। तो सानि खतर बेहतरीन उलगू सानि खतर बेहतरीन लीडर सानि खतर बेहतरीन रहबर तो इमाम तो पेशवा वनकस सुन्नत सीर पैगम्बर अकरम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम। अगर सारी मुसलमान अत पे अमल करन तो खुदावंद मुताल तौफीक दियक यह समझनस तो अमल करनस। सह दह छुन दूर यम दो मुसलमान यथ दुनियास मन सरबुलंद कामयाब गसन इज्जत मिलक रुतब मिलक तो सह दुनिया तह कर खुदावंद मुताल आबाद। रब्बना तक़ब्बल मिन्ना इन्नका अंतस समीउल अलीम। इलाही बिहक़्क़िल हुसैन व जद्दिही व अबीही व उम्मिही व अख़ीही वल अइम्मतिल मअसूमीन मिन ज़ुर्रिय्यतिही व बनीही। अल्लाहुम्मा अज्जिल फ़रज वलिय्यना साहिबज़ ज़मान। अल्लाहुम्मा अजअलना मिन अवानिही व अंसारिही व मिन शियतिही व मवालीही। अल्लाहुम्मा अजअलना मिनल मुस्तशहदीन बैन यदैहि। इलाही आक़िबत ईमान कर अता अज़ सल्बी ईमान दे नजात अज़ मौत हुज्जा व सूई क़ज़ा दे नजात अज़ फितने आखिरुज़्ज़मान थाव दर अमान निअमात कर फरावान तिजारतन ज़राअतन मकासबन कर बरकत बरक़ात ज़मीन आसमान कर रूज़ी बेमारन बख़्श शफ़ा मरीज़न कर मुदावा कर्ज़दारन कर कर्ज़ अदा हवाइज मुल्तमिसीन का रवा। खुदावंदा बेहक़ पैगम्बर अकरम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम सानियन जिस्मानी रूहानी दादन कर पन्ने लुत्फ़ुक दवा। खुदावंदा बेहक़ रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि मजलिस मज बेमार नजरन तल बेमार यमो बेमारो बेमारदारो इल्तिमास कुर्मुत तिमन सारनी कर शिफाए कामिल आजिल अता। हज बैतुल्लाह ज़ियारत कब्र पैगम्बर व इम्मतुल मासूमीन कर नसीब शफाअत तिहुंद कर रूज़ी अज़ नार जहन्नम दे नजात बिहिश्त कर रूज़ी अज़ फिशार कब्र अज़ अज़ाब कब्र दे नजात। उलमाए आलाम हुज्जतुल इस्लाम आयात इज़ाम मखसूसन आयतुल उज़्मा सीस्तानी तमुन बसई व सलामत। खुदावंदा बेहक़ अबा अब्दुल्लाह हुसैन वली अम्रुल मुस्लिमीन इमाम खामनाई तमुन बसई व सलामत। तिमन कर उम्र तूलानी बा शरफ व करामत अता। जमीअ मोमिनीन मोमिनात तिम पन्ने जवारस कुन्नी तक तिमन कर रहमत व मग़फ़िरत। मजलिसिन ज़ुकूर व उनास पन्ने जवारस कुन्नी तक तिमन कर रहमत व मग़फ़िरत। उलमाए आलाम हुज्जतुल इस्लाम आयात इज़ाम मराज किराम ज़विल हुकूक़ असातीन मखसूसन इमाम खुमैनी कर साकिन दर आला इल्लियीन। खुदावंदा बेहक़ सिन असलाब मखसूसन जद आला जद अमजद वालिद माजिद में उनती कर साकिन दर आला इल्लियीन। तिम सारी कर मोहम्मद व आले मोहम्मद महशूर कब्र तिहिंज़ कर पुर नूर रूह तीन कर पन्ने नाम इकराम तो मजलिस सवाब सत मसरूर बिहुर्मत सूरत फ़ातिहा।